नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अमदळीत IRB कंपनी विरुद्ध अवैज्ञानिक रीतीन काम केल्याबद्दल आंदोलन. कारवार तालुक्याच्या अमदळीच्या राष्ट्रीय महामार्गाचेर IRBन अवैज्ञानिक रीतीन कामगिरी केल्ल्यान खूप वेळा संबंधिताक सूचना दिवन सुद्धा ही कामगिरी समर्पक रीतीन सुधारणा केली ना म्हण अखेर नाईलाजान ग्रामपंचायत अध्यक्ष आणि गावच्या नागरिकांन मोठ्या संख्येन हजर राहून IRB कंपनीच्या अवैज्ञानिक कामगिरी विरुद्ध आंदोलन केले आणि कारवारच्या मुदगापर्यंतच्या सगळ्या समस्येबद्दल IRBच्या अधिकाऱ्याक अर्ज देऊन रस्त्याचे विद्युत खांबे आणि दीप, भितर रस्त्याचे डांबरीकरण, रस्त्याक बॅरिकेड, बस स्टॉप व्यवस्था हे सगळीकडसाठी उतर घेऊन ते मान्य करतरेतच आंदोलन फाटी घेतले. दिल्ली उतराप्रमाणे जर कामगिरी केली ना तर पुढल्या दिसात राष्ट्रीय हमरस्त्याचेर उपास सत्याग्रह करतले अशी तेमकां ताकीद दिली. या वेळार संबंधित ग्रामाचे शेकड्यांशी सार्वजनिक हजर आशिल्ले. ವ್ಯಾಪಾರ ನಷ್ಟ ಆಗಿರುತ್ತದೆ. ಇದರಿಂದ ಹೊಟ್ಟೆಪಾಡಿಗಾಗಿ ಬಡ ವ್ಯಾಪಾರಿಗಳು ಬೀದಿಗೆ ಬಂದು ನಿರಾಶ್ರಿತರಾಗಿರುತ್ತಾರೆ. ಇವರಿಗೆ ವ್ಯಾಪಾರದ ನಷ್ಟ ಪರಿಹಾರ ನೀಡುವಂತೆ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು. पता चला पहले वो शॉप था ना, वो वेकिंग किया है ना, अभी पेपर नहीं उसको उनका प्रोफेशन गया है ना, अभी उसके बारे में क्या कंपटीशन है. गणपति वो सार्वजनिक ಪರಿಹಾರ ಮೊತ್ತದಲ್ಲಿ ತಾರತಮ್ಯ ಮಾಡಿರ್ತಾರೆ. 100% कौन बड़ा आदमी है ना उसको 40 लाख मिला है, गरीब आदमी को 8 लाख मिला है. आपको पता है. ಪರಿಹಾರ ಮೊತ್ತ ನೀಡುವ ಮೊತ್ತದಲ್ಲಿ ತಾರತಮ್ಯ ಮಾಡಿದ್ರೆ ಇದು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಯೋಜನೆಯಾಗಿದೆ. ಒಂದೇ ರೀತಿಯ ಪರಿಹಾರ ನೀಡಬೇಕು. शिवरने सही दिया. शिवरने क्या 150 रुपये में दिया, बाद में 80 रुपये ऊपर 80 सभी लोगों को देता है ना. जमीन लिया ना यही डिक्लेयर करो आप. ಯಾವುದಾದ್ರು ಇಲ್ಲಿ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಹೋಗುವಾಗ ಇಲ್ಲಿಂದ ಕಳಸ ತಗೊಂಡು ಹೋದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಡಿವೈಡರ್ ಇಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಆ ಜಾಗ ಹತ್ಕೊಂಡು ದಾಟ್ಕೊಂಡು ಓಡೋ. कुमटात काँग्रेस जनजागृती समावेशात माजी आमदार सतीश सैलालो बीजेपीचेर प्रहार. कारवार. कुमटात काँग्रेस पार्टीच्या जनजागृती समावेशात हजारांशी जनसमुदायाच्या उपस्थितीत पार पाडलो. या समावेशात कारवार अंकोला क्षेत्राचे माजी आमदार श्री सतीश सैल हेमी सांगले की कारवार अंकोला क्षेत्रात अभिवृद्धीची कामां खूप जावची आसात, पण जी कामां मंजूर जाल्ली ती कामां अजूनही रखडतेर आसात. उद्योग ना जावन युवा बेकार आसात, परराज्याच्या नोकरेचेर अवलंबून आसात. सी बर्ड योजनेत स्थानिकाक नोकरी ना. कैगा प्रकल्पात बी तशीच परिस्थिती. निवडणुकी वेळार दिल्ली आश्वासनां बंदिस्तच उरली. कारवारचे उळगा केरवडी पूल अजूनही पूर्ण जालना. माजाळी तिळमातेर वयचे पूल मंजुरी जाल्ले ते स्थानिक जनप्रतिनिधींनी थांबवून दवरला. कारवार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलाची मंजुरी अजूनही घेतली ना. अशा अनेक रीतीचे क्षेत्राचे सार्वजनिक त्रास काढतात. जर काँग्रेस सरकार सत्तेर येयल्यार ही सगळी रखडील कामां आणि उद्योग सृष्टीचे नक्कीच योजना ಕಾರ್ಯರೂಪ ಹಾಡ್ತಲೆ ಅಶೆ ಶ್ರೀ ಸತೀಶ್ ಸೈಲೇಮಿ सांगले. ಸ್ವಲ್ಪ ತಲೆಯಲ್ಲಿ ನೋವು ಇದೆ. ಆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಹೆಸರು ಬರ್ತದೆ ಅಂತ ಪುನಃ ಹೋಗಿ ನಾವು ಹಣ ತರ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಎಲ್ಲಿ ಹಣ ತರ್ತಾರೆ ಇವರು? ಯಾವಾಗ ಒಂದು ಇದಾಗ್ತದೆ ಏನೋ ನಮ್ಮ ಟೆಂಡರ್ ಆಗ್ತದೆ ಅದರ ಹಣ ಅಲ್ಲಿ ಇರ್ತದೆ. ಇವರಿಗೆ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನು ಆಸಕ್ತಿನೇ ಇಲ್ಲ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಕೈಗಾ ಅಂತಿದೆ ಅಣುಸ್ಥಾವರ. ಆ ಅಣುಸ್ಥಾವರಕ್ಕೆ ನಮಗೆ ಎಸ್ಕೇಪ್ ರೋಡ್ ಇಲ್ಲ. ಆ ಎಸ್ಕೇಪ್ ರೋಡ್ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಾವು ಕಾರವಾರದಿಂದ ಉಳುಗಾ ಕೇರವಡಿ ಒಂದು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಹಾಕಿದ್ವಿ, ದೊಡ್ಡ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಅದು ಸಹ ಬಹಳಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ಎಲ್ಲ ಮ್ಯಾನಿಫೆಸ್ಟೋಗಳಿದ್ದಾವೆ. ನಾನು 10 ಮ್ಯಾನಿಫೆಸ್ಟೋ ತೋರಿಸ್ಬೋದು. ಆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಅನ್ನು ತಂದ್ವಿ. ಆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಅನ್ನು ಸಹ ಲೇಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂದ್ರೆ ಇವರಿಗೆ ನಮ್ಮ ಕೆಲಸವನ್ನು ಹೆಚ್ಚು ತೋರಿಸುವಂತ ಆಸಕ್ತಿ ಇಲ್ಲ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶಪಾಂಡೆ ಸಾಹೇಬ್ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದಾಗ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಬೆಳೆಸಬೇಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಾವು ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಮಾಜಾಳಿ ಅಂತ ಒಂದು ಊರುಂಟು, ಅಲ್ಲಿ ತಿಳುಮಾತಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಸ್ಯಾಂಡ್. ಆ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಸ್ಯಾಂಡ್ ಟೋಟಲ್ ಏನು ನಮ್ಮ ಸೀನೆ ಬ್ಲ್ಯಾಕ್
ಸ್ಯಾಂಡ್ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಹಾಕಿದ್ರೆ ಆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಅನ್ನ ಟೆಂಡರ್ ಆಗಿದೆ. ಆ ಟೆಂಡರ್ ಆಗಿದೆ ಅವನಿಗೆ ನೀವು ಇದನ್ನ ಮಾಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಆ ಟೆಂಡರ್ ಅನ್ನ ಮತ್ತೆ ಇವತ್ತಿನ ತನಕ ಹಾಕಿಲ್ಲ. ಇಂತಹ ಒಂದು ಜನ ನಾವು ಎಲ್ಲೂ ನೋಡಿಲ್ಲ. ಇಂಥ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮಗೆ ಇವತ್ತು ಅವ್ರು ತಂದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮುಂದೆ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತೇನೆ, ಎಲ್ಲರೂ ಸೂಪರ್ ಸ್ಪೆಷಾಲಿಟಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬೇಕಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಸೂಪರ್ ಸ್ಪೆಷಾಲಿಟಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತರು ಮತ್ತೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಳಿದ್ವಿ, ನಾವು ಮೊದಲು ಪ್ರಯತ್ನವನ್ನ ಮಾಡಿದ್ವಿ. ಇವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ನಮ್ಮ ಯಾರು ಇವತ್ತಿನ ಈಗ ಸಚಿವರು ಬಂದ್ರು, ನಾನು 5 ದಿವಸದಲ್ಲಿ ಇದು ಮಾಡ್ತೇನೆ, ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಮೊನ್ನೆ ಒಬ್ರು ತಗೊಂಡಿದ್ದು ನೋಡಿದ್ರೆ ಇವತ್ತಿನ ತನಕ ಅದು CM ಹೇಳ್ತಾರೆ ಇದು ತನ್ನ ಕಡೆಗೆ ಇನ್ನು ಪ್ರಪೋಸಲೇ ಬಂದಿಲ್ಲ ಅಂತ. ಈ ತರ ಇವರ ಸುಳ್ಳು ವಾಗ್ದಾನಗಳು ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇವೆ, ನನಗೆ ವಾರ್ನಿಂಗ್ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಆದ್ರೆ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತೇನೆ, ಸೂಪರ್ ಸ್ಪೆಷಾಲಿಟಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಾಗದಲ್ಲಿ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇಲ್ಲಿ ಔದ್ಯೋಗೀಕರಣಿಸುವ ಇಂಡಸ್ಟ್ರೀಸ್ ಇಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಮುಂದಿನ ಸರ್ಕಾರ ನಾವು ಜಯಿಸಿದ ಮೇಲೆ ಖಂಡಿತ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ತಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com. बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. कारवारच्या सागर दर्शन हॉलात कायदेशीर सेवा शिबिराचे आयोजन. कारवार संविधान दिसाच्या उत्सवाचो एक भाग म्हण नुस्तेमाराक वेगवेगळी येवजण्यो आणि सुविधा जाग्यारच मिळू जाय या उद्देशान नोव्हेंबर 26 तारखेक कारवारच्या सागर दर्शन हॉलात कायदेशीर सेवा शिबीर आयोजित केला. राज्य आणि केंद्र सरकारांतल्यान नुस्तेमाराक मेळचे वेगवेगळी योजना आणि दिसपट्ट्या व्यवसायात गरजेचे कायद्याविषयी जागृत करचे या शिबिराचो हेतू आसा. जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरणान फुकट कायदेशीर मदत, नुस्तेमारी खात्याकडल्यान नुस्तेमार सुविधा सेवा, जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाकडल्यान फुकट वैद्यकीय तपासणी, आधार, पेन्शन, रेशन कार्ड, कामगार खात्याकडल्यान निवडणूक ओळखपत्र आणि बांधकाम खात्याकडल्यान बांधकाम कामगाराची नोंदणी, मजुरासाठी कामगार आणि असंघटित ई-श्रम नोंदणी कार्यावळ सुरू केला. जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरणाच्या वरिष्ठ नागरी न्यायाधीश हेमी घोषणापत्रात सांगेल की या शिबिरात नुस्तेकार आणि जनतेन व्हड प्रमाणात सहभागी जाऊन त्याचो फायदो घेवचो. माननीय कामगार मंत्री शिवराम हेब्बार हेमगेले हातीन नव रस्तो बांदच्या कामा खातीर भूमिपूजन. कारवार मुणगोड तालुक्याच्या गुंजावती ग्रामपंचायत व्याप्तीत कार्यरोप्पा गावात आज माननीय कामगार मंत्री शिवराम हेब्बार हेमी नव रस्तो बांदच्या कामा खातीर भूमिपूजन केले. या वेळार मंडळाचे अध्यक्ष नागभूषण हवनगी, जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य रविगौडा पाटील, LT पाटील, महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष देऊ पाटील, प्रमुख गुडप्पा कातूर, KC गलबी आणि ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि वेगवेगळ्या स्तरावेले पक्षाचे कार्यकर्ते हजर आशिल्ले. युवा नेता विवेक हेब्बार हेमगेले हातीन शिष्यवृत्ती कार्यावळीचे उद्घाटन. कारवार यल्लापूर शहरातल्या शासकीय प्रथम श्रेणी महाविद्यालयाच्या सभागृहात मातृभूमी सेवा फाउंडेशनान आयोजित केलेल्या शिष्यवृत्ती कार्यावळीचे उद्घाटन युवा नेता विवेक हेब्बार हेमगेले हातीन दिव पेटवून जाले. SSLC आणि PUC परीक्षेत बरे गुण मिळिल्ल्या तालुक्याच्या विद्यार्थ्यांक शिष्यवृत्ती वाटली. ज्येष्ठ खेळाडू GM तांडुरायन हेमी तेमकां आंतरराष्ट्रीय दर्जाचे धनुष्यबाण वाटून विद्यार्थ्यांक संबोधित केले. या वेळार मातृभूमी सेवा फाउंडेशनाचे अध्यक्ष श्रीरंग कट्टी, चार्टर्ड अकाउंटंट विघ्नेश्वर गावकर, प्रमुख डॉक्टर रवी भट बरगद्दे, क्रीडा प्रशिक्षक GM तांडुरायन, महाविद्यालयाचे प्राचार्य DS भट आदी हाजीर आशिल्ले. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक
योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.